अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। सबके जा हरिओम बसंत को डीजे हरिओम बसंत को डीजे हरिओम बसंत को डीजे हरिओम गोरे गोरे गाल वाली रसम जस बाल वाली छौरी बड़ा जबरदस्त लगे रे हिरनी जैसन चाल एकर रूप बा कमाल एकर देखो ना माल बड़ी मस्त लगे रे गोरे गोरे गाल वाली रसम जस बाल वाली छौरी बड़ा जबरदस्त लगे रे हिरनी जैसन चाल एकर रूप बा कमाल एकर देखो ना माल बड़ी मस्त लगे रे गोरे गोरे गोलिया में पाउडर लगा के चिकम चिकम पेटवा में लोशन लगा के चढ़ली सिनेमा उतार ई छौरी ऊ छौरी ई छौरी ऊ छौरी ई छौरी ऊ छौरी है ई छौरी ऊ छौरी है ऊ छौरी जब से देखल नैन बाटे दिलवा बेचैन बाटे का कहीं कितना परेशान बनी रे धीरज गीतकार हो लागे भइल प्यार हो कब बनी हमर हैरान बनी रे पुत्री धनंजय धड़कन हो लागो तना मन हो का कहीं कितना परेशान बनी रे शैलेश प्रेमी यार हो कब करी है प्यार हो एकरा ला हमू हैरान बनी रे आदित्य मनीष अउरी डीजे महेश आदित्य मनीष अउरी डीजे महेश लागे लेली परा